ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ ಮೈ ಫುಡ್ ಆ್ಯಂಡ್ ಸ್ಪಿರಿಚುಲಿಟಿ ಚಾನಲ್ಗೆ ಸ್ವಾಗತ ಸ್ನೇಹಿತರೆ ಓಂ ಗಮ್ ಗಣಪತಿ ನಮೋ ನಮಃ ಸ್ನೇಹಿತರೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ಸಂಕಷ್ಟ ಚತುರ್ಥಿಯ ಶುಭಾಶಯಗಳು ಇವತ್ತು ನಾನೊಂದು ಗಣ ಗಣನಾಥ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ಹೇಳ್ಕೊಡ್ತೀನಿ ಈ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ಇವತ್ತು ತಪ್ಪದೇ ಈಗ ಪೂಜೆ ಆದ ನಂತರ ಹೇಳ್ಕೊರಿ ಆಗಲಿಲ್ಲಪ್ಪ ಅಂತಂದರೆ ಸಾಯಂಕಾಲ ಎಲ್ಲರೂ ಕೈಗಾಲು ಮುಖ ತೊಳ್ಕೊಂಡು ಆ ಗಣಪತಿ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ಹೇಳಿ ಗಣೇಶನ ಕೃಪೆಗೆ ಪಾತ್ರರಾಗ್ರಿ ಬರ್ರಿ ಯಾವ ಥರ ಈ ಸ್ತೋತ್ರ ನೋಡೋಣ ಶ್ರೀ ಗಣನಾಥ ಸ್ತೋತ್ರಂ गर्भ उवाच नमस्ते गणनाथाय ब्रह्मणि ब्रह्मरूपिणि अनाथानां प्रणाथाय विघ्नेशाय नमो नमः ज्येष्ठराजाय देवाय देवदेवेशमूर्तये अनादये परेशाय चादिपूज्याय ते नमः सर्वपूजाय सर्वेषां सर्वरूपाय ते नमः सर्वादये सर्वा परब्रह्मन् सर्वेशाय नमो नमः गजाकारस्वरूपाय गजाकारमयायते गजमस्तकधाराय गजेशाय नमो नमः आदिमध्यान्तभावाय स्वानन्दपतये नमः आदिमध्यान्तहीनाय त्वादिमध्यान्तगायते सिद्धिबुद्धिप्रदात्रे च सिद्धिबुद्धिविहारिणि सिद्धिबुद्धिमयायैव ब्रह्मेशाय नमो नमः शिवाय शक्तये चैव विष्णवेभानुरूपिणि मायिनां मयाय नाथ मोहदाय नमो नमः किं स्तौमि त्वां गणाधीशयत्र परे योगिनः शान्तिमापन्ना अन्तस्त्वां प्रणमाम्यहं रक्ष मां गर्भदुःखा त्वामेव शरणागतं जन्मवृत्तिविहीनं वै कुरुष्व ते पदप्रियं ಇತಿ ಶ್ರೀ ಮನ್ಮದ್ಗಲೆ ಮಹಾಪುರಾಣೆ ನವಮಂ ಖಂಡೆ ಶ್ರೀ ಗಣನಾಥ ಸ್ತೋತ್ರಂ ಸಂಪೂರ್ಣಂ ಶ್ರೀ ಗಣೇಶಾಯ ನಮಃ ನೋಡಿದ್ರಲ್ಲ ಸ್ನೇಹಿತರೆ ಸ್ತೋತ್ರ ಯಾವ ಥರ ಇತ್ತಂತ ನೀವು ಹೇಳಿ ಆ ಗಣೇಶನ ಕೃಪೆಗೆ ಪಾತ್ರರಾಗ್ರಿ ಥ್ಯಾಂಕ್ಸ್ ಫಾರ್ ವಾಚಿಂಗ್ ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ ಶ್ರೀ ಕೃಷ್ಣ ಮತ್ತೆ ಇನ್ನೊಂದು ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಸಿಗ್ತೀನಿ ಸ್ನೇಹಿತರೆ